सारी भाणां नै, सारे छोटे बड्यां नै, भाण बेटियां नै, सब नै हाथ जोड़ के राम राम बे। और अपनी बातें चैनल पे आपका बहुत बहुत तहे दिल तै स्वागत है बे। और आज फिर मैं एक नई कहाणी लेके आई हूँ, सत्य घटना पर आधारित है, पुनर्जन्म की कहाणी है। तो सुण के बताइयो बे तमनै किसी की लगी कहाणी, और एक कमेंट जरूर करया करो बे, तमनै मेरी कहाणी किसी की पसंद आवे है, नहीं आंदी, नहीं आंदी तो भी कर दिया करो, और आवे है तो भी कर दिया करो। इसमें कोई दो राय नहीं है बे, किसी नै पसंद आवे, किसी नै कोनी आवे। तो बे सुण के एक कमेंट जरूर करया करो। तो बे सुणो या कहाणी। एक गाम में दो भाई होवे हैं, दोनुआं का मतलब इकट्ठे रहवे हैं और दोनुआं का एक एक बालक होवे है। छोटे का एक छोरी होवे है और बड्डे का एक छोरा होवे है। तो उनका मतलब परिवार एक बहुत ही गरीब परिवार हो बे, मतलब जो उनका बाबू था वो उनका आच्छा कर्जा चढ़ा के मर रहा था। तो बहुत ही गरीब परिवार था। तो नुए भी एक दिन जिस तरह बालकां की छुट्टी होगी तो वो बड्डा भाई बोल्या, भाई मैं इसनै छोरे नै इसका मामा का छोड़ के आऊँ, यो इसका मामा का जाण की कहवै है, और तू अपने खेत में भी काम होगा कुछ, तू वो फलाणा काम कर लिए। तो वो बड्डा भाई तो छोरे नै छोड़ण चल्या जावे है, अर छोटा भाई अपने खेत में जावे है। खेत में जावे है तो वो एक मतलब सिसम होवे है, उसनै खोदे है, तो ओड़ै एक उसनै खोदे खोदे एक पैंडा मिले है, मतलब के धन का भरया होड़या पैंडा। तो वो देख के नै एकदम तै हैरान हो जे है, चौंक जे है। पहला तो उसका यकीन नहीं होंदा, फिर बार बार वो नू देखे है उसनै, फिर आंख्यां नै मसले है, नू सोचे है कदे सुपना तो नहीं देखे है तू। तो बार बार उसनै देखे है, राजी हो गया, फिर वो बहुत खुश हो गया। खुश हो गया तो उसनै सोच्या, इब तो चुगरदे भाई लोग काम करे हैं खेत में, तू इसनै रात नै ले जाइयो, ये देखेंगे लोग तो पूछेंगे के है इसमें। तो नू करके वो अपने घरां आ गया, उसनै ढक के नै घरां आ गया। तो उसका भाई भी आ गया, उसनै बताण लग गया, भाई नू नू अपने खेत में तो एक भाई बहुत धन का भर्योड़ा और पैंडा है, बहुत धन माया का भरया है। तो उसका भाई का भी यकीन नहीं होंदा भाई, वो बोल्या क्यों मजाक कर रहा है? वो नू बोल्या ना भाई, सच्ची मैं बताऊं हूँ मैं, चाल मेरे गेल्ले। रात नै दोनों भाई और उस घड़े नै काढ़ ल्याए वे घरां। सुते सुते दोनुआं के भाई, वह तो बाबू बेटी एक कमरे में सुते थे और वह बड्डणे अपने एक कमरे में सुते थे उसके। तो वह बड्डणी भाभी, जो बड्डी भाई की बहू थी, उसके सुती सुती कर बेईमाना जाग गया बे। बेईमाना जाग गया तो उसका नू हो गया, देख, जै ये बाप बेटी नहीं होंदे तो यो सारा धन अपना रह जांदा। तो लालच बुरी बला है बे, लालच मन में आ गया उसके। तो सुती सुती का आया तो उसने अपने आदमी ती बताया, तो अपने पति ती बताया उठ के नै के नू नू है बात, जै ये दोनों नहीं होंदे तो मतलब सारा धन अपना रह जांदा, आपां और भी धनवान बन जांदे। तो वो नू बोल्या, नू क्यूकर हो सके है, ये तो हैं दोनों, तो होंदे किस तरह नहीं? तो वा नू बोली, नू नू भैया, आपां जै इन्हें दोनुआं नै मार द्यां तो इब भी यो सारा धन अपने रह सके है। तो नू बोल्या, ना, नू क्यूकर हो सके है? तो नू करदे करदे भाई उसने भाई त्रिया इसी, मतलब कह्या करें त्रिया चलत्तर, तो उसने इसा करया कि वो अपना पति वे, वो अपना देवर और वा उसकी छोरी मारण नै राजी कर लिया। राजी कर लिए तो वे उसने उन रात नै ही वो जाके नै उसका कमरे में और भाई ती भाई फांसी पे लटका दिया। फांसी पे लटका दिया तो वा छोरी थी जो उसनै जाग आगी, वा उसका ताई के चिमट गई, ताई के करे है, ताई के करे है, नू कर करके नै इतने में उसने बड्डा भाई नै वो छोटा भाई फांसी पे लटका दिया। फांसी पे लटका दिया तो छोटी इतनी वा भाई छोरी फिर ताई नै उसके गल में चुन्नी घाल ली और फिर वा छोरी लटका दी भाई। छोरी लटकाई तो छोरी का भाई एकदम तै और मतलब दम कोनी घुट्या पूरा, मतलब थोड़ा थोड़ा उसनै सांस आ ही गया। तो वह तगाजा में थे, उननै तो तोड़ तोड़ में कर दिया यो काम, कर दिया। तो भाई क्यों उननै तो रातों रात में दाबणे भी तो थे। तो उननै ले गए भाई खड्डा खोद के खेत में दाब दिए। दाबण लागे, खड्डा खोदण लागे। छोरी नै भाई होश आ गया, खेत में जाए पाछै होश आ गया तो उसने देख्या, भाई ये तो तमने दाबेंगे ही ताऊ ताई तो। तो वा छोरी देखे गई, लेकिन उसकी जबान कोनी पाटी वे, उसकी मतलब बोल नहीं पाटे, आँख वा नू खोल रही। तो आँख खोल रही थी, उन्नै नू लागे था भाई या तो मर रही है, लेकिन वा सारा सुणे थी, सारा देखे थी, और उसका बोल नहीं पाटा था। तो उसने तो के करया वे, वा नुक्की नू, उन्हें तो नुए लागा था अक मर रही है, लेकिन वा जिंदा थी वे, उसमें सांस बाकी थे। तो उनने के करया, वा नुक्की नू जिंदा ही छोरी दफना दी। या बात मतलब सुणा है ना तो भी मतलब रोंगटे खड़े हो जाए हैं वे। उनका कितना का बड़ा दिल होगा, कुकर उनने देख ले, कितना मतलब कसाई कह्या करें ना, वह आदमी थे, वही कर सके हैं इस तरह का काम। वे देखो, मामूली आदमी के बस की बात नहीं होंदी है ये। तो इस तरह वाली तो बात सुन के भी मतलब गात में करण करण होवे है, रूंग खड़े हुए हैं। तो उनने के करया, वे ताऊ ताइयां ने, उसका बाबू भी अर वा बेटी भी, वा बेटी तो थोड़ी मतलब जिंदा ही थी, दफना दी। दफनाने के बाद आगे घरां तो वही खूब अपने ठाठ तै, क्यों उनने तो धन पा रहा था खूब, तो अपने ठाठ तै रहण लागे। रहंदे रहंदे नू दिन बीत के गांव वाले भी पूछण लागे, हाँ रे भाई, तेरा भाई वो छोटा कोनी दिखदा अर उसकी छोरी भी कोनी दिखदी। तो उसने के बहाना बनाया अक वो तो भाई मेरा भाई तो दूर शहर में रहण लग गया, इब शहर में बसे है, ओड़े दूर जा रहा है अर ओड़े मतलब अच्छा काम चल रहा है, वो म्हारा धोरै रुपये पुचावे है, उस तै म्हारा भी काम चल रहा है। नु करदे करदे उनने धीरे धीरे भाई अपना बढ़िया घर बना लिया, कोठी बना ली, गाड़ी ले ली, अच्छा खूब बढ़िया ढाल, बढ़िया तरीका तै रहण लग गए। तो काम करना नहीं, धंधा करना भाई, इतना रुपया आने के बाद में कौन काम करे है, क्या ना काम करे थे, नौकर चाकर राखण लग गए, अपना खूब मौज तै रहण लग गए भाई। तो उस छोरी का जन्म एक दूर, मतलब दूसरा गाम में उस छोरी का जन्म हो गया वे। छोरी का जन्म हो गया, छोरी बन के होई वे वा। और इसे परिवार में जन्म होया उसका के कई पीढ़ियां में उनका छोरी नहीं थी। तो वा छोरी बहुत लाड चाया तै, मतलब बहुत लाड चा करे वे उसके। और मतलब बहुत प्यार प्रेम तो खूब उसमें रखा करदे, क्योंकि उनका बड़ी मुश्किल तै छोरी हुई थी। तो वे नू वा छोरी के थी, जिस तरह वा जिंदी दफनाई थी ना, तो उसके नू दम घुट्या, माटी तले दाब के न धीरे धीरे उसका दम नू घुट्या है। तो उसका इस जन्म में भी के था कि उसका मुंह पर कोई भाई नू मुंह ढक देंदे, बालक का ढक दिया करे है, नू पल्ला उस पर मुंह पर आ जाए, लत्ता कपड़ा, तो उसका दम जिद भी घुट्या करदा। तो इस बात का सबने बेरा था भाई इसका दम घुटा है छोरी का, इस वजह तै कोई उसका मुंह नहीं ढक्या करदा। तो नू करदे करदे भाई वे तो पूरे धनवान हो गए, अपना जीवन सही व्यतीत करण लागे, सही जीण लागे। नूने वा छोरी धीरे धीरे भाई बड़ी होगी, 13 साल की होगी, जब तक उसका कुछ याद नहीं था। तो एक दिन उसका पापा शादी में जाण लग रहा था भाई दूसरे गाम में। तो वा भी नू बोली कि मैं भी चालूंगी पापा तेरे गैल ब्याह में। तो नू एक दो बार तो नाट्या उसका पापा, लाडली घणी थी वे वा। तो नू बोले, चाल, चाल बेबे चाल। तो नू करके उनका तो भाई सारी चीजां के ठाठ थे, गाड़ी में बैठ के बाबू बेटी जाण लाग रहे थे। उसे गाम में को टपना था वे उनने, जद तक उसका कुछ याद नहीं था। उस गाम में को टपण लागे ने, तो के होया, उसे गाम में को टपण लागे तो उसका याद आ गई पाछली, उसकी पाछली याददाश्त आ गई बे। उसकी पाछली याददाश्त आई तो एकदम तो उसने नू कह्या, बाबू गाड़ी रोक दे, बाबू गाड़ी रोक, गाड़ी रोक। उसने सोचा, ईब उरे क्यों कहा है भाई गाड़ी रोक? एक दो बार कह्या उसने तो कोनी रोकी। फिर खूब उसने ऊंचा बोल के कह्या, बाबू गाड़ी रोक दे, मेरा गाम आ गया, बाबू गाड़ी रोक दे, मेरा गाम आ गया। तो उसका बाबू नू करण लग गया, भाई या क्यों कहे है मेरा गाम आ गया? देखण लग गया उस कानी। इतने में दो चार भाई नू गाम के उस चुगरदे बाहर वाई रोड पे का सारा दो चार आदमी और थे, वा रुक्के मारदी जाओ थी। तो उनने सोचा, यो तो इसने कोई धक्का तो है, छोरी ने लेके जावे है। तो उनने गाड़ी रुकवा दी, वे आगे अड़ के ने गाड़ी रुकवा दी। तो उसने गाड़ी रोकी तो न्यू बोल्या, तू इस छोरी ने, गाम आले बोले, भाई तू इस छोरी ने जबरदस्ती लेके जावे है? तो वो बोल्या, ना, मेरी बेटी है। छोरी पे पूछण लागे, छोरी बोली, हाँ बाबू तो मेरा यो ही है, फेर गाम मेरा यो सै। तो वा उन्हें बताण लागी न्यू न्यू, तो उनका यकीन कोनी होया, भई यो गाम कुकर है तेरा। तो उसने नाम बताया भई उसका ताऊ का, तो मेरा फलाणा ताऊ है, ओड़े म्हारा घर है, तो न्यू करके ने मैं ओड़े जाऊंगी। तो उसके गले गले हो लिए भई, मैं ओड़े ले आई वा, ले आई तो उसने नाम बताया ताऊ का, ताई का भी नाम बता दिया। वो आया ताऊ, तो ताऊ तो बुजुर्ग हो रहा था भई, बूढ़ा हो रहा था, कई साल की बात होगी थी, बूढ़ा तो होणा ही था, 13 साल की तो वा छोरी जन्म लेके ही दोबारा हो रही थी। तो ताई भी आई भीतर तै, तो न्यू बोली, हाँ ए बेटी, तू हमने कुकर जाणे है, हम तो तन्ने कोनी जाणदे, तू म्हारे नाम भी बतावे है। फिर उसने सारी बात बताई रे, और न्यू न्यू बणी थी म्हारे गैल, ताऊ ने अर ताई ने मारे थे, और ताऊ लालच में आ गया था, इन्ने धन पाया था म्हारे खेत में, और उस धन में तै काढ़ के ना मेरे बाबू ने एक गुट्ठी पहर ली थी। तो थारा यकीन नी होवे गाम आले हो, तो भाई जाके ने ताम देख सको हो, इब भी मतलब के कुछ ना कुछ सबूत तो तामने जरूर पावेगा। तो भाई न्यू करके न गाम आले भी भाई उसने दुत्कारण लागे, हाँ रे, तो भाई न्यू कहवे था कि मेरा भाई तो शहर में जा रहा है और छोरी भी ओड़े जा रही है, तू तो झूठ बोले था रे। तो न्यू बोल्या, या छोरी झूठ बोले है, या मेरा भाई तो शहर में ही रहवे है, और या उसकी छोरी कोनी, वा तो बड़ी हो रही है, बालकां आली हो रही है, भई बड़ी छोरी हो रही है। तो न्यू कर करके भाई वा न्यू बोली, ना, ये झूठ बोले हैं, मेरा ताऊ और ताई लालच में आके इन्ने मार दिए थे न्यू न्यू, और लेकिन मैं भाई मरी नी थी, मन्ने सांस आवे था और मेरी जबान नी पाटी। मन्ने सारा सौदा अपनी आँख्यां तै देख्या, भाई इन्ने कुकर खड्डा खोद्या है, कुकर हम दाबे थे, और लेकिन मैं बोल नी पाई उस टाइम पे, मेरी जबान नी पाटी। तो मैं न्यू दफनाई थी। तो उसका बाबू का भाई, जो ईब का बाबू था उसका, जिसके गैल आवे थी वा, तो उसका भी यकीन हो गया भाई, ज्यां तै इस छोरी का दम घुटा है भाई, इसका माटी तले मतलब दाबी है, जिदे इसका दम घुट्या है, जिद इसका जी लिकड़्या है, ज्यां तै इसका मुंह पे थोड़ा हा भी पल्ला आन दे, या न्यू मतलब इसका दम घुटण लाग जे है। तो या वजह है इसकी दम घुटण की। तो न्यू कर करके भाई सारे गांव आले भी इकट्ठे हो लिए, भई देखां तो सबूत तो टोहवां, या छोरी भी झूठ बोले है, साची बोले है, न्यू करके ना उसका गले गले हो लिए। खेत भी बता दिया बेबे उसने, जड़ै खेत था ओड़े गई, जड़ै खड्डे, जड़ै खोद्या था भाई ओड़े गई उसे जगह पे। पुलिस बुलाई, पुलिस बुलाई तो पुलिस ने वह कंकाल काढ़े वे, कंकाल काढ़े, कंकाल तो पाए, कंकाल के आंगली में, उसके बाबू का जो कंकाल था उसकी आंगली में वा गुट्ठी सोने की पाई, जो वा छोरी बतावे थी, वा न्यू की न्यू पागी वे। यो सबूत मिल्या उसकी बातां पे, अर ज्यां तै यकीन करया वे पुलिस ने। अर फिर उसके ताऊ ताइयां ने अर पुलिस पकड़ के लेगी वे। लालच बुरी बला है वे, और करणी का फल तो कदे न कदे मिलेगा। कर्म का फल है यो, जिसे कह्या करें ना, जिसे बोवेगा उसे काटेगा, और जो मतलब बुरे करेगा तो बुरे ही आगे आवेंगे। तो वे उस बुढ़ापा में देखो, फिर ताऊ ताई तो जेल में गए, और उसने भाई छोरी ने अपने, वो उसका बाबू ले गया घरां, घरां जाके अपने उन तै भी बताई, भाई न्यू न्यू बेटी का याद आ गया था पाछला, और इसका क्यों इसका दम घुटे है, कुछ भी इसका मुंह पे पल्ला पाल्ला आन दे तो या क्यों मतलब मरण न हो जाए, इसका क्यों दम घुटे है। उसने या बात सारी बताई वे घरां, और प्यार प्रेम तै खूब राखण लागे। ताऊ ताई जेल में गए वे, उन आपका बाबू का और आपकी मौत का बदला ले लिया वे। और तामे या कहाणी सुन के जरूर बताइयो वे, तामने इस कहाणी में कितनी सच्चाई लागी, किसी कहाणी लागी, कमेंट जरूर करियो वे, कमेंट करके जरूर बताइयो। और जो भी मेरे छोटे बड़े काके ताऊ, भाण भाई जो भी देखे हैं, एक कमेंट जरूर करियो और कहाणी किसी की लागी। और यो तो वे सब नै बेरा है। देखो, इस कहाणी में के तो तमने सीखण नै मिल्या है, कितनी तमने सच्चाई लगी है, जरूर बताइयो वे। और एक कमेंट करया करो वे, इस तरह मैं थारे खातर नई नई कहाणी ढूंढ के ल्याऊंगी और बढ़िया बढ़िया किस्से सुनांदी रहूंगी। राम राम वे।